आज हम जाइलु मो संग सुरेश सहित नदी आड़े बुलवा आ सुरेश रो नाकि गोटे प्रॉब्लम हो गला। देखो राजी नहीं कि सुरेश रो मोर प्लान लेके चलो नदी आड़े टिके बुली आसबा बोली सेति पई हमें बाहरी पड़लु। आ देखो गाइस एटा होछ हम गाँ रो आखपाख पहाड़ माने बहुत बुढ़े दिसुची। तापर हमें पहुंची गले कुड़िया घर पाके आ सुरेश नाकि गरुटू आनीतिला बादाम सेति पई हमें गछ तळे निया लगौछु। आउ भाई ए जगह रे नाकि गोटे प्रॉब्लम हो जाउतला भाई जेतेबेले नाकि निया लगौछु सेतेबेले नाकि पहुनी जाउ देन टिके मेहनत कला परे निया लागि गला। तापर हमें बादाम सब पुडी देलु आ ए कुड़िया रे आसलु आ मस्त बसिकिन बादाम खाइलु। तापर हमें बळे आसलु ए नदी रे आ सुरेश रो प्लान तला कि नदी रे किंतु भाई आसी कि देखलु जे ए जगह नाकि पानी आगा नै सेति पई हमें पळे आसलु घरे आसला परे सुरेश आ मु बाइक धरि किने हमें पळे आसलु बंदरे आ बंदरे नाकि टिके पानी कम अछि देन हमें बाइक ए साइड रे आनिलु। तापर हमें बाइक को बल से धुआ धुई कर देलु आ धोई कि हमें पळे आसलु घरे देन संदे रे नाकि हमें संग मानको सहित हमें पळे आसलु हम गां चकवाडे बुलिबा। ओके तुम मन जदी आर फुल ब्लॉग देखिबा को चाहछो तो YouTube रे नाकि मु अपलोड कर देछि जाय कि टिके देखो आ सब्सक्राइब भी कर दियो। ओके जदी नाकि तुम मन को ब्लॉग भल लागला बेले फॉलो कर दियो।